ओन जुट मनोत और अपना स्वयं गही धर्मन जरूर अपनाओत। हे चाला आयो, हे एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबस, इन्ना नीन हुरमी गुसन साथ और सहारा चिआ लक्कर रअदय। इन्ना धर्म बाबा एका दव ले सत्य गही रास्तान एदआ लक्कर रअदय। इन्ना दव कुन जरूर एम्है कुँड़ुख़ समाज नू एम्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही एकासे आयंग चाला, एकासे इन्ना संगठन कमचकी रई, इन्ना जरूर होरमर उराँव आयो बाबारिन जगाबआ के, हे आयंग चाला धर्मेस, एकासे इन्ना दशहरा पूजा उल्ला, एकासे इन्ना पूरा अपना अपना सदानर नना लक्करय, रिझरंग नना लक्करनय, मगर मानिम इन्ना एरा इन्ना धर्मेस गही किरपा, करम बाबस गही किरपा, कि इन्ना एम ब्राह्मणपुर धरती नू उल्ला गही उल्ला, माखा गही माखा, पता मा चलरआ लगी रई, और इय्या ई धरती नू रिझरंग नना लक्करदम, एका दव कुन लग्गा लगी रई, कि हे चाला आयो धर्मेस, एन्ने नीन होरमर आदिवासीरिन जगाबआ के, और इन्ना चैरो कोणन ती आयो बाबारिन विश्वास चिआ के, से ला ओन्दम बअर की एन होरमारिन एंग्है तहे दिल ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय करम बाबा, जय करम बाबा, जय चितरंजन बाबा, बाबा, जय चितरंजन बाबा, जय बाबा, जय चितरंजन बाबा, जय चितरंजन बाबा। हाँ, तो इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस दिम इन्ना एका दव ले डहरेन एदआ लक्कर रअदस। से ले एम जरूर बाबस गही नामेन ननर की नरा लगाबओम। एकसानुम इन्ना प्रोग्राम रओ, या एकसानुम प्रार्थना सभा रओ, हुरमी गुसन इन्ना धर्मेस गही नामे तुरु नरा लगाबअना गही जरूरत रई। जय धर्मे। होरमर संगे चिके। ईरोस दसगहड़ नू रअदी चाला आयो, रअदी बंगा आयो।